उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज बलौदाबाजार जिला के बाबा गुरु घासीदास के कर्मभूमि अउ सतनामी पंथ के संत अमरदास के तपोभूमि तेलासी धाम म आयोजित गुरु दर्शन मेला म शामिल होइन। ए मौका म गुरु गद्दी के पूजा अर्चना करे के बाद छत्तीसगढ़ वासी मन के खुशहाली अउ तरक्की के भी कामना मुख्यमंत्री ह करिन। ए मौका म तेलासीपुरी धाम के सर्वोच्च गुरु गद्दीनशीन आसम दास साहेब भी मौजूद रहिन हे। ए मौका म कैबिनेट मंत्री दयालदास बघेल, टंकराम वर्मा, सांसद जांजगीर चांपा कमलेश जांगड़े, पूर्व विधायक सनम जांगड़े अउ वरिष्ठ अधिकारी मन भी मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। राज्यपाल रमेन डेका ह आज अपन निवास में विजयादशमी के मौका में शस्त्र पूजन अउ हवन पूजन के कार्यक्रम करिन। ए मौका में राज्यपाल के संगे संग राजभवन के सचिवालय के वरिष्ठ अधिकारी मन भी अपन परिवार के संग म शामिल होइन। राज्यपाल ह प्रदेशवासी मन ला विजयादशमी पर्व के शुभकामना देवत किहिन कि विजयादशमी के पर्व असत्य पर सत्य के जीत के रूप में मनाए जाथे। यही दिन म भगवान मर्यादा पुरुषोत्तम राम ह अहंकार के प्रतीक रावण के वध करे रिहिन हे। एकर बाद अयोध्या लौटे के पहिली उनकर जौन सफलता के मनोकामना रिहिस हे, वो भी पूरा होए रिहिस हे। राज्यपाल ह किहिन कि विजयादशमी के पर्व छत्तीसगढ़ बर भी सुख समृद्धि लाने वाला साबित होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के आज पहिली घांव तेलासीपुरी धाम में पहुंचे के बेरा में उहां के स्थानीय जनप्रतिनिधि अउ अधिकारी मन स्वागत करिन। बलौदाबाजार जिला के तेलासीपुरी धाम में आज गुरु दर्शन मेला के आयोजन करे गे रिहिस हे। ए मौका में जैसे ही मुख्यमंत्री ह हेलीपैड में पहुंचिन, उहां जांजगीर चांपा के सांसद कमलेश जांगड़े, पूर्व विधायक बिलाईगढ़ सनम जांगड़े, सरपंच रामेश्वर धीवर, सामाजिक संस्था के पदाधिकारी मन, स्थानीय जनप्रतिनिधि, कलेक्टर दीपक सोनी, पुलिस अधीक्षक विजय अग्रवाल समेत स्थानीय अलग-अलग विभाग के अधिकारी कर्मचारी मन भी मुख्यमंत्री के स्वागत करिन। ए मौका में दयालदास बघेल अउ टंकराम वर्मा भी मंत्रिमंडल के प्रतिनिधि के रूप में उनकर साथ म मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायपुर के भनपुरी इलाका में कच्छ गुर्जर समाज के दुर्गा पूजा उत्सव में शामिल होइन। एकर बाद पाटीदार भवन में आयोजित नवरात्रि पर्व में भी शामिल होइन। संगे संग पाटीदार भवन में स्थानीय समाज के पदाधिकारी मन से भी मुख्यमंत्री ह मुलाकात करिन। एकर संगे संग कालीबाड़ी चौक में भी बंगाली समाज डहार ले रखे गे दुर्गा प्रतिमा के मुख्यमंत्री ह दर्शन करिन। ए मौका में मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ में नवरात्रि के तिहार काफी श्रद्धा उल्लास के साथ में मनाए जाथे। हर समाज के लोगन मन काफी धूमधाम से दुर्गा प्रतिमा के स्थापना करथे अउ 9 दिन तक के पूरा रस्म रिवाज मनाए के बाद कन्या भोजन, हवन पूजन अउ जवारा कलश विसर्जन के साथ में नवरात्रि के समापन होथे। एकरे से ही छत्तीसगढ़ के पारंपरिक संस्कृति ला एक मजबूती मिलथे अउ लोगन मन के बीच में सामाजिक सद्भावना भी कायम होथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह महानवमी पर्व के मौका में राजधानी रायपुर के शंकर नगर में संकल्प दुर्गोत्सव समिति डहार ले सजाए गे दुर्गा पंडाल में मां दुर्गा के दर्शन करके प्रदेशवासी मन के सुख, समृद्धि अउ खुशहाली के कामना करिन। ए मौका में मुख्यमंत्री ह किहिन कि दुर्गा नवमी के दिन कन्या पूजन के जरिए समाज में एक ऐसे संदेश दे जाथे कि महिला अउ बालिका मन के भी समाज में कौन स्थान हे अउ का सम्मान हे। ए कार्यक्रम में सांसद बृजमोहन अग्रवाल, संजय श्रीवास्तव, नवीन मार्कंडेय, राजेश गुप्ता समेत संकल्प दुर्गोत्सव समिति के पदाधिकारी मन भी मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश के पूर्ववर्ती कांग्रेस सरकार में उप मुख्यमंत्री रहे वरिष्ठ नेता टीएस सिंहदेव ह हरियाणा विधानसभा चुनाव में कांग्रेस के हार के बाद चुनाव आयोग के ऊपर गंभीर आरोप लगाइन हे। टीएस सिंहदेव ह किहिन हे कि चुनाव आयोग ह केंद्र के भाजपा सरकार के दबाव में काम करत हे अउ भाजपा सरकार ला ही पूरा मौका देवत हे। उनकर ये भी आरोप रहिस हे कि केंद्र में मौजूद भाजपा के सरकार ह अपन कैबिनेट में जौन नियम पास करथे, वही नियम ला चुनाव आयोग भी लागू कर लेथे। उनकर ये भी कहना रहिस हे कि हरियाणा चुनाव में जौन हार हे, ओमे कांग्रेस के रणनीतिक विफलता से कम अउ चुनाव आयोग के भूमिका ज्यादा हे। टीएस सिंहदेव ह चुनाव आयोग से मांग करिन हे कि मामला में जल्द ही स्थिति स्पष्ट करे जाए। संगे संग कांग्रेस के शीर्ष नेतृत्व से ही टीएस सिंहदेव ह मांग करिन हे कि चुनाव आयोग में एक शिकायत दर्ज कराए जाए, जेकर से चुनाव परिणाम के एक घाव फिर से समीक्षा करे जा सके। आपकी राजनीतिक सुविधा को, एक दल की राजनीतिक सुविधा को देखते हुए वन नेशन वन इलेक्शन कहने वाली सरकार के पक्ष में फैसला दे दिया और देखिए, परिणाम सामने आ गया। अब हरियाणा का चुनाव का परिणाम आ गया तो लोग कह रहे हैं कि इसका असर क्या पड़ेगा महाराष्ट्र में, झारखंड। तो चुनाव के परिणामों को प्रभावित कर दिया कि नहीं चुनाव आयोग ने? ईवीएम वगैरह ये तो छोड़िए, मैं तो ये कह रहा हूं कि नीतिगत देखिए कि चुनाव आयोग कैसे, किसके दबाव में काम कर रही है। ये पूरे देश के एक एक नागरिक को समझना चाहिए कि कांग्रेस क्यों कहती है कि चुनाव आयोग दबाव में काम कर रही है, भाजपा क्या कहती है कि कांग्रेस संवैधानिक संस्थाओं के विरोध में, कांग्रेस संवैधानिक संस्थाओं का विरोध कर रही है। और संवैधानिक संस्थाएं क्या कर रही हैं? जम्मू कश्मीर में जब सीटों का परिसीमन होता है तो वैली में 54 सीटें होनी चाहिए और नीचे 36 सीटें होनी चाहिए, उसको वो 37, 47, 43 कर देती है। चुनाव एक साथ जो 5 साल पहले हुए थे, तो अब की ये चारों राज्य के चुनाव एक साथ क्यों नहीं होने चाहिए, इनको अलग अलग कर देती है। आए दिन हम लोग देखते हैं कि चुनाव में, चुनाव की तिथि की घोषणा कब होगी? जब प्रधानमंत्री जी का कार्यक्रम समाप्त हो जाएगा, उसके बाद घोषणा होगी। ये निष्पक्ष चुनाव आयोग है? उसको देखना चाहिए कि कौन चीफ मिनिस्टर है, कौन प्रधानमंत्री है, कौन मंत्री है, कौन संतरी है। उसको तो आंख बंद करके एक निर्णय लेना चाहिए कि ये तारीख आपके कार्यक्रम है, तो भाई आप जानो, उसके पहले करो चाहे बाद में करो। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रिहिस हमर आज के प्रमुख सौर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक हमन टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।